लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करो अउ बेल आइकन ला दबाओ। जय जोहार। 16,000 शिक्षाकर्मी मन के संविलियन के घोषणा होए के बाद शिक्षाकर्मी मन म खुशी के लहर हे। शिक्षाकर्मी मन सरकार के द्वारा मिले ये सौगात के बाद जम्मो मंत्री, विधायक मन के आभार प्रदर्शन करत हे। संगे संविलियन के मुद्दा ला लगातार उठाए बर न्यूज़ 36 ला तको धन्यवाद दिहिन। हमर सहयोगी नीरज कुमार ह संविलियन अधिकार मंच के संयोजक विवेक दुबे लंग गोठबात करिस। शिक्षाकर्मी मन संविलियन ल लेके का कुछ नइ करे हवय, अउ अब छत्तीसगढ़ सरकार ह उंखर मांग, जो संविलियन के मांग हे, ओला पूरा कर दिए हवय। 16,000 शिक्षाकर्मी मन ल संविलियन करे गए हे। अउ यही विषय म जो शिक्षाकर्मी बंधु मन हवय, वो हमर संग म हवय, अउ का कुछ कहना हे, आवा जानथन उंखर लग ले। देखा, संविलियन अधिकार मंच ह लगातार संविलियन बर प्रयास करत रहिस हे। विगत 6 महीना से तो हमर अभियान जे रहिस हे, तेन एकदम जोरों म रहिस हे। हमन ट्विटर म, फेसबुक म अउ सोशल मीडिया के जतका कन माध्यम हे, तेकर सबके सहारा लियेन, अपन बात ला सरकार तक पहुँचाएन। ओकर बाद हमन जमीन म उतरेन अउ बिना स्कूल बंक किए हमन छुट्टी-छुट्टी के दिन म अलग-अलग जिला म, अलग-अलग विधानसभा म विधायक मन ला, मंत्री मन ला अउ माननीय मुख्यमंत्री जी ला दू-दू पइत ज्ञापन सौंपेन। पहला चरण म ज्ञापन सौंपेन, तहले बजट के ठीक पहले दूसरइया चरण म ज्ञापन सौंपेन। हमन के सिर्फ एके गुहार रहिस हे कि जम्मो शिक्षाकर्मी जेमन संविलियन ले बाँच गे हें, जेकर संख्या 16,600 के आसपास रहिस हे, ओकर जन घोषणा पत्र म जेन हमन ला वादा करे गइस हे कि 2 साल पूरा कर चुके जम्मो शिक्षाकर्मी मन के संविलियन किए जाए, ओला पूरा किया जाए। हमर जेन बात रहिस हे, तेला सरकार ह सुनिस हे अउ 3 तारीख के जेन बजट पेश होइस हे, ओह हमर ले बर कोनो बहुत बड़े सौगात जइसे आदमी ला मिलथे, बस ओइसनेच हे। हमन ए दिन ला कभी नहीं भूलन अउ हमन सरकार के बहुत आभारी हन कि वो हमर बर अतका बड़ निर्णय लिए हे कि ये हमर जिंदगी ला बदलने वाला निर्णय हे। अब हमन शिक्षा विभाग म आ गे हन, अब हमला वेतन के रोना नहीं रही, अब हमला समय म ट्रांसफर मिल सकही। हमर जेन महिला साथी हे, बहिनी मन हे, ओ मन ला चाइल्ड केयर जेन अवकाश होथे, ओकर लाभ मिलही। अगर हमर, भगवान ना करे अइसे, अगर कोई साथी के साथ कोई घटना घट जाथे, तो अनुकंपा नियुक्ति के प्रावधान होही, अउ तमाम सुविधा जेन शिक्षक मन ला मिलथे, नियमित शिक्षक मन ला, वो सब हमला मिलही। सभी जिला म हमर साथी मन जावत हें अउ विधायक अउ मंत्री मन ला धन्यवाद अदा करत हें, उनका गुलदस्ता देके, उनका मिठाई खिला के ये बात बर आभार प्रकट करत हें कि आप मन हमर बर अतका बड़ निर्णय लिए हा। मीडिया के जेन साथी मन हमर लगातार ताकत बनिन, ओ मन ला हमन आभार प्रकट करत हन। आप मन के संविलियन तो हो चुके हे, अब आगे कौन तरह से आप मन काम करिहा, कौन तरह ले क्वालिटी ला के प्रयास करिहा पढ़ाई स्तर में? देखा, क्वालिटी तो हमेशा ले हमन देख कोशिश करेन, लेकिन का होथे कि जब आदमी ला दू-दू तीन-तीन महीना ले वेतन नहीं मिले, तो कहीं ना कहीं ओकर मन में निराशा अउ हताशा रहिथे। अउ जब खुद के दिमाग में कई ठो चीज चलत रहिथे, तो गुणवत्ता में कहीं ना कहीं कमी आथे। अउ अब चूंकि हमन ला सब सुविधा मिलही समय पे, जेन हक मिलना चाहिए गुरुजी ला, हमन ला अपन वेतन बर संघर्ष नहीं करे बर पड़ही, हमन ला अपन मांग बर संघर्ष करे बर नहीं पड़ही। मांग बहुत सारा अभी भी बचे हुए हे, लेकिन जेन बुनियादी जरूरत हे, जेन समय पे तनख्वाह मिलना चाहिए, वो मिले हे, तो हमर मन में राहत रही। अउ बाकी भी जेन छोटे मोटे विषय हे, अउ कुछ बड़े बड़े विषय हे, जेकर जन घोषणा पत्र में स्पष्ट उल्लेख हे, ओकर समय आए में हमन बात ला रखबो। लेकिन फिलहाल जेन समय हे, वो हमर जश्न मनाए के, काहे कि ये सरकार ह हमन ला एक बहुत प्रतीक्षित मांग ला पूरा करिस हे, अउ हमला विश्वास हे कि अउ जेन मांग हे, जेन जन घोषणा पत्र में स्पष्ट तौर पे लिखे गए हे, ओहू ह चरणबद्ध तरीका सरकार इसने पूरा करत जाही। त हमर संग म रिहिस हे विवेक दुबे जी, जेन ह बताइस के छत्तीसगढ़ सरकार ह संविलियन अब कर दिए हे, त ओमन ला आभार प्रकट करिस हवय। बिलासपुर ले न्यूज़ 36 बर नीरज, कैमरा पर्सन युवराज के साथ।